लिखा है वो एक है, इसके अलावा और भी बहुत से पेन्स हैं, उस पर हम इस एपिसोड में बात करेंगे. सो जब मुझे पता लग जाता है कि उस पेन ने हर चीज़ लिख दी है और क्रिएशन से 50,000 साल पहले जो है वो लिख दी है, तो व्हाट इज़ द बेनिफिट ऑफ दिस, व्हाट्स द ब्यूटी ऑफ इट? द ब्यूटी ऑफ इट इज़ कि हमारा अल्लाह सुब्हानहू व तआला पे तवक्कल बढ़ जाता है, हमारी अल्लाह सुब्हानहू व तआला से मोहब्बत बढ़ जाती है, हमारा बिलीफ अल्लाह सुब्हानहू व तआला पे बढ़ जाता है. कैसे? क्योंकि हमारा अल्लाह के उस डिवाइन विजडम के ऊपर, अल्लाह के उस एट्रीब्यूट के ऊपर, दैट इज़ अल हकीम द मोस्ट वाइज, हमारा पुख्ता ईमान हो जाता है और हम ये समझते हैं और हम इस पे ईमान ले आते हैं कि जो कुछ भी मेरी ज़िंदगी में हो रहा है, जो चीज़ मिली, जो चीज़ ना मिली, जो मिली वो लिखी हुई थी, जो ना मिली वो मेरी किस्मत में नहीं थी, मैंने एफर्ट की, कोशिशें की, लेकिन फिर भी वो चीज़ ना मिली, इस पे मैं कंटेंट हूँ और मुझे अल्लाह सुब्हानहू व तआला पे ट्रस्ट है. सो दैट्स द ब्यूटी ऑफ इट, यू नो. So this belief in divine qadr, it relieves human beings from so many stresses I can't even tell you. मतलब कितनी स्ट्रॉन्ग पर्सनैलिटी ये चीज़ बनाती है इंसान की, उसको स्टेबल करती है. आप वेस्ट में देख लें कि कितनी वीक पर्सनैलिटीज़ हैं, ऑल्दो वहाँ पे भी कोई स्ट्रॉन्ग लोग होंगे, बट मेजरली वीक पर्सनैलिटीज़ हैं कि जब भी कोई थोड़ा सा नुकसान होता है, स्पेशली कोई मॉनेटरी नुकसान होता है, कोई फाइनेंशियल, कोई और रिलेशनशिप का नुकसान होता है, तो पीपल गो इनटू डिप्रेशन. लोग दे कांट एब्जॉर्ब दिस शॉक और उस शॉक की वो इंटरप्रिटेशन नहीं कर पाते, तो वो डिप्रेशन की तरफ चले जाते हैं बाकायदा. एंड सम ऑफ देम इवन गो टू दिस एक्सट्रीम साइड ऑफ कमिटिंग सुइसाइड. सो मुसलमान को जो बिलीफ रखता है तकदीर पे, अल्लाह सुब्हानहू व तआला की कदर पे, तो मुसलमान रिलीव होता है. और जब भी उस पर कोई टेस्ट आता है तो डेफिनेटली वो सब्र पकड़ता है इस बात से कि जो मेरे रब ने, अल्लाह सुब्हानहू व तआला ने लिखा है, दैट इज़ बेस्ट फॉर मी. सो यू नो व्हाई वी गेट वरीड, क्यों हम इतना ज़्यादा परेशान हो जाते हैं? बिकॉज मोस्ट ऑफ द टाइम वी आर ट्राइंग टू प्ले गॉड. हम खुद गॉड बन जाते हैं, राइट? हम खुद जो है वो अल्लाह बन जाते हैं, नाउज़ बिल्लाह. और हम ये सोचने लगते हैं ऐसा क्यों हुआ, ऐसा नहीं होना चाहिए था, काश मैं ऐसे कर लेता तो ऐसे हो जाता, वैसे कर लेता तो वैसे हो जाता. ये तो अल्लाह सुब्हानहू व तआला के काम है ना. हमने तो अपनी एफर्ट दे दी, हमने तो जो अपना बेस्ट दे दिया, अब चीज़ नहीं मिली तो इस पे इतना ज़्यादा सोचने की क्या ज़रूरत है? सो व्हेन वी विल ट्राई टू बिकम गॉड, देन ऑब्वियसली हमारी लाइफ में जो है स्ट्रेसेस वो बहुत ज़्यादा बढ़ेंगे. Okay, so let's first establish the basis, you know, that there is a creator and there is a meaning. इससे पहले कि हम अपनी चीज़ों के बारे में सोचने लगे, हम चीज़ों के बारे में एनालिसिस करने लगे, the first thing we should be doing is कि we should reaffirm our faith कि क्या हमारा क्रिएटर पे बिलीफ भी है और क्या हमारा जो है वो क्या इन चीज़ों के पीछे एक मीनिंग है, क्रिएटर ने एक मीनिंग रखा हुआ है, जो भी चीज़ें हमारी लाइफ में हो रही, क्या इस पे हमारा बिलीफ है? अगर तो है, then we'll be at ease. So at the end of the day, you don't decide, but the creator decides. Okay, let the creator decide what's best for you. आप अल्लाह को सौंप दें अपना पूरा का पूरा. आप जो शख्स अल्लाह को अपना सारा का सारा आप सौंप देता है, फिर अल्लाह उसके तमाम मामलात को अपने हाथ में ले लेते हैं. कुरान की आयत है, राइट? सूरह लुकमान की आयत नंबर 22 है गालिबन. सो अल्टीमेटली द सोल्यूशन इज दैट यू हैव टू सबमिट. जब आप सबमिट कर देंगे, आप रिलैक्स हो जाएंगे, आप ठंड में पड़ जाएंगे. मसला ये कि हमने सबमिट ही नहीं किया, हम खुद खुदा बने बैठे और हम जो है वो अल्लाह ताला को चैलेंज कर देते हैं बेस्ड ऑन आवर लिमिटेड नॉलेज. सो यू नो वी हैव टू अंडरस्टैंड दैट इट ऑल स्टार्ट्स विद सबमिशन. अब्दुल्ला बिन अब्बास रहीमहुल्लाह का एक बड़ा ज़बरदस्त कोट है. उन्होंने इसीलिए कहा कि व्हेन वी एस्टैब्लिश डिवाइन डिक्री बिलीफ वी एस्टैब्लिश तौहीद. जब हम डिवाइन डिक्री पे ईमान लेकर आते हैं, एक्चुअली हम तौहीद पे ईमान लेकर आ रहे हैं, क्योंकि तौहीद यही है ना कि अल्लाह के तमाम एट्रीब्यूट्स पे ईमान लेकर आना. तौहीद अस्मा व सिफा, कि ये तो ठीक है हमने मान लिया अल्लाह एक है, लेकिन साथ में हम ये भी तो माने ना कि अल्लाह के जितने भी पाक नाम हैं, जितने भी औसाफ हैं, अल्लाह की सिफतें हैं, जितने भी एट्रीब्यूट्स हैं, उन पर भी तो ईमान लाना है ना. तो अल्लाह की एक सिफत अल हकीम है. इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हु उन्होंने कहा कि इट विल एस्टैब्लिश आवर बिलीफ इन तौहीद बिकॉज इट विल एस्टैब्लिश आवर ट्रस्ट इन अल्लाह. अदरवाइज यू नो those people who reject qadar, who challenge qadar, they are actually doubting Allah's abilities. So in short, their tawheed is weak. It doesn't mean they have become kafir, but it simply means that their faith is weak. It needs to be renewed.
اسی لیے ایسے بندے کی جب بھی آپ کاؤنسلنگ کریں جس کے ہاتھ سے کچھ چلا گیا ہے, وہ اس چیز کو, اس صدمے کو برداشت نہیں کر رہا, تو ڈائریکٹ دیٹ پرسن ٹو تقدیر, اوکے, اس کو سکون آئے گا انشاءاللہ. یہ میرا پرسنل ایکسپیرینس بھی ہے کہ اس بندے کو آپ انبیاء کی اگزامپلز دیں, ان کے ساتھ کیا کیا ہوا, پھر انہوں نے صبر کیا اور ان کا ایمان اللہ کی تقدیر پہ تھا, اٹ ول کام دیٹ پرسن ڈاؤن. اینڈ ڈیفینیٹلی دا بلیور از آلویز کنٹینٹ, یو نو, بیکاز بلیور جو ہے وہ ایک اور ویژن کے ساتھ چل رہا ہوتا ہے, اس کا ہارٹ پیس پہ ہوتا ہے کہ جو ملا وہ قسمت میں تھا, جو نہیں ملا وہ قسمت میں نہیں تھا. ایک سمپل سا سینٹینس جو ہم اکثر کہتے ہیں. اینڈ یو نو دیر از اے بیوٹیفل حدیث, it is actually a part of a hadith. Ubaidah ibn Samit, this was a great sahabi, a very muttaqi sahabi. When he was on his deathbed, جب وہ اپنے ڈیتھ بیڈ پہ تھے اور ظاہر ہے کہ وہ بیمار تھے یا ان کی ڈیتھ آنے کو تھی, اور ان کا بیٹا ان کے پاس موجود تھا, اور انہوں نے اپنے بیٹے کو کیا زبردست ایڈوائس کی, کیا زبردست نصیحت کی, جس سے آپ سوچیں کہ ان کے بیٹے کو لائف میں جتنے بھی پرابلمز آنے والے ہیں ان کے جانے کے بعد, تو ان کا بیٹا ہمیشہ باپ کی اس نصیحت کو یاد رکھے گا, اور یہ چیز اسے مشکلوں سے لڑنے کی سکت دے گی, اوکے, اس کو اسٹرینتھ دے گی. اور کیا گرومنگ ہوگی ایسے بچے کی, اور کیا ہی وہ نڈر قسم کا بچہ بنے گا. انہوں نے کیا زبردست بات کی, انہوں نے اپنے بیٹے کو کہا کہ او مائی ڈیئر سن یا بنیا, اے میرے پیارے بیٹے, یو ول ناٹ ٹیسٹ دا سویٹنس آف دا ریئلٹی آف فیتھ انٹل یو کم ٹو دس کنکلوژن دیٹ ایوری تھنگ دیٹ ہیز اسٹرک یو واز ناٹ ٹو مس یو, اینڈ ایوری تھنگ اینڈ دیٹ وچ مسڈ یو واز ناٹ مینٹ ٹو کم ٹو یو. سو اٹس بیوٹیفل. اگر ہم اس کو اردو میں ٹرانسلیٹ کریں تو انہوں نے کہا کہ اے میرے بیٹے, تو تب تک ایمان کا مزہ نہیں چکھے گا, ایمان کی سویٹنس کا مزہ نہیں چکھے گا, جب تک تو اس کنکلوژن, اس نتیجے پہ نہ پہنچ جائے کہ وہ چیز جو تجھے سٹرائک کی ہے, جس نے تجھے ہٹ کیا ہے, جو تیری طرف کوئی تکلیف آ گئی ہے, اٹ واز ناٹ ٹو مس یو, اس نے تیری ہی طرف آنا تھا, اور کسی کے تھرو وہ نہیں آئی ہے, اس نے آنا تیری طرف تھا, بندش کی وجہ سے نہیں آئی ہے, بلکہ اس نے تیری ہی طرف آنا تھا. اور وہ چیز جو تیری طرف نہیں آئی, اوکے, اور جو تجھے نہیں ملی, یعنی کہ کچھ تو اچیو کرنا چاہتا ہے اور وہ چیز تجھے نہیں ملی, تو اٹ واز نیور مینٹ ٹو بی فار یو, وہ چیز تجھے ملنی ہی نہیں تھی. کتنی خوبصورت بات ہے, اوکے. جیسے حضرت عمر بن الخطاب کا بھی ایک کوٹ ہے نا کہ مائی ہارٹ از ایٹ پیس, میرا دل جو ہے وہ پیس پہ ہے, بیکاز آف نوئنگ دیٹ